सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, 12 तारीख बीत गई और 13 तारीख आ गई। जी हाँ, 12 तारीख जौन दिन रहे भोजपुरिया दर्शक लोग खातिर बहुत ही महत्वपूर्ण दिन रहे। काहे रउआ लोग तो समझ सकतनी कि 12 तारीख के भोजपुरी इंडस्ट्रीज के बहुत बड़ फिल्म रिलीज होके वाला रहल सटे और उ हो भी गई। जौना फिल्म के नाम रहे निरहुआ हिंदुस्तानी 2। जी हाँ, निरहुआ हिंदुस्तानी 2 के चलते चलते रुआ लोग के रिव्यू बता दी फिल्म के। काहे से कि अभी तक जे दर्शक लोग नइखे देख ले, जे देख ले बा उ तो समझ जाई, लेकिन जे नइखे देख ले ओकरा खातिर सस्पेंस कायम कोई जरूरी बा। काहे कि निरहुआ हिंदुस्तानी 2 एके दिन में तो सारा दर्शक लोग देख नहीं के सकत। तो चलते चलते रुआ लोग के हम एक ही फिल्म के कुछ अंश हम रुआ लोग के आज शेयर कर देतनी ताकि रुआ लोग समझ जाई कि फिल्म के कहानी का बा। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म खत्म भई रहे, शादी तक में फिर से शादी होके के तैयारी होताटे, लेकिन जैसे मंडप में जाता रहन और उनका जब पंडित जी द्वारा कुछ बात कहला पर बाहर निकलत रहन तो ओकरा बाद से निरहुआ फिर मुंबई भाग जाता रहन। ओजा मुंबई में संचिता बनर्जी नाम के हीरोइन जौन बाड़ियों में उनका से मुलाकात होताटे आ फिर धीरे धीरे बात बढ़त ताटे। फिर शादी होके के बाद उनका गांव पर आवत ताटे, उनकर गांव में संचिता बनर्जी आवत तारी। फिर निरहुआ हिंदुस्तानी वाला कुछ सीन ओकरा में एथी कइल गेल बटे। फिर उ एजा अइली, ओकरा बाद फिल्म के एंड भइल। ओकरा बाद रुआ लोग के हम बता दी कि आगे के ज़्यादा कहानी बेसब्री से इंतजार अगर रुआ लोग के बाटे तो ओकरा खातिर सिनेमा हॉल के दरवाजा खटखटावे पड़ी। काहे से कि हम न्यूज के माध्यम से बताओ तनी 3 घंटे का फिल्म 3 मिनट में नहीं बताओ जा सकते। ऐसे रुआ लोग थोड़ा सा कष्ट करके सिनेमा हॉल तक जाए के पड़ी और कुछ पैसा खर्चा भी करे के पड़ी। जी हाँ, रुआ लोग के बीच ऐसा ही ताज़ा तरीन न्यूज हमनी के ले आओ तरह बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और